हेलो। हाँ भाई बोल। भाई देख ना, हमने के मोहल्ला के सारा लइका पटाखा किनत तरसन, हमनी संगे कहिया कि नहीं? अरे कीने देना कतना किनी लोग, हर साल हमनिए के पटाखा फोड़े में जीते निसन, आ एहू साल हमनिए के जीते सन, चाहे कोई कतनो किन लेवो, टेंशन नहीं खेलेवे के। हाँ भाई ठीक कहो तरे। अब की बार हमने संगे 2-2 हजार के पटाखा फोड़ल जाई। हम अपना घर से जुगाड़ करतनी, ते अपना घर से जुगाड़ कर। ठीक बा, हमू जुगाड़ करतनी। माई हम अपना स्कूल में नू रंगोली बनावे में फर्स्ट आवेनी हर साल। ए बार हम दिवाली में नू रंगोली बनाए, हमरा के सामान मंगा दी ह। का सामान मंगाएम रे, अब फिर तो पैसे नहीं खे, 5,000 में दिवाली मना लेवे के बा। मलकिनी, हमनी के दिवाली न बनी का? सब जगह से मिल गइल बा, रउए भी खाली बाकी बा। ऐसे काहे कहतारू हो, सब कोई देले बा तो हमहू देहेम। फैलो 500 रुपया।